गुमान ध्वाखाय् कालभैरव द्यःथाय् थ्व छुयागु खः, स्वयादिसँ। द्यःया न्ह्यःने नौ पाउन्डया केक छानाः केकया च्वय् फोहरा च्याकाः माइकं भाषण यानाः ह्याप्पी बर्थडे कालभैरव धकाः न्ह्यइपुकाच्वंगु दु। भैरव अष्टमीया दिं मंसिर 4 गते बुधबाः हनुमान ध्वाखाय् कालभैरवया न्ह्यःने थुकथंया गतिविधि खनेदत। मेमेबलय् सिबें उगु दिं बहनी द्यःथाय् ल्याय्म्ह ल्यासेपिनिगु हुलमुल जूगु दु। कालभैरवया न्ह्यःने थथे केक तानाः ल्हातय् माइक ज्वनाः कालभैरवया बर्थडे धकाः ह्याप्पी बर्थडे कालभैरव कथं न्यायेकुसेंलि हुलमुल मजुइगु नं गथे। कालभैरव द्यःथाय् थ्वया न्ह्यः दशां मुक्त जुइगु निंतिं, अन्याय जुयाच्वंपिनि न्याय कायेगु निंतिं हाकुगु कापः छायेगु, खेँय् सगं बीगु, समय्बजि ब्वइगु झीसं न्ह्याबलें खं। तर केक हे तानाः कालभैरवया थौं बर्थडे धकाः न्ह्यइपुकाच्वंगु लु धाःसा दकलय् न्हापां खंगुलिं लँपुइ जुयाच्वंपिं लँजुवात अजू चायाः स्वयाच्वंगु खः। कालभैरवया बर्थडे न्यायेकूम्ह सु ले? थ्व मेपिं सुं मजुसे कालभैरव गुथिया हे दुजः निराजन प्रधान खः। निराजन प्रधानं सञ्चार माध्यमयात तसकं अजू चायाः पुकेगु ढंगं म्हगसय् छम्हय्सित कालभैरवं गुंगू पाउन्ड, 9 पाउन्डया केक छा धकाः धाःगुलिं थथे कालभैरवयात केक छानागु खँ धाःगु दु। भक्तजनपिन्सं द्यःयात थःगु इच्छा कथं छुं नं छाये फु, तर थथे छायेबलय् झीगु धर्म संस्कृति कथं खः कि मखु धइगु बिचाः यायेमाःगु खः। तर अखःबतं म्हगसय् कालभैरवं केक छा धाल धकाः भैरव अष्टमीया दिं कालभैरवया बुदिं धकाः पश्चिमा संस्कृति कथं केक तानाः माइकं भाषण यानाः ह्याप्पी बर्थडे कालभैरव धकाः धायेगु गुलि तक पाय्‌छिगु खँ खः। थथे कालभैरवया न्ह्यःने केक ताःगु किपा व बुखँ छुं छुं सञ्चार माध्यमं पिहां वयेवं थुकथंया ज्याखँयात कयाः सामाजिक सञ्जालय् तसकं विरोध याःगु दु, विरोध याःगु दु। कालभैरव द्यः विश्व सम्पदा धलखय् सूचीकृत हनुमान ध्वाखाय् दुगु प्रसिद्ध द्यः खःसा कालभैरव मृत्यु व ईयात त्याकाः वःम्ह भैरव खः। थथे ऐतिहासिक रूपं महत्व दुम्ह कालभैरव द्यःथाय् केक तानाः पश्चिमाकरण यायेगु ज्यायात न्ह्याक्व विरोध याःसां नं गाइ मखु। सम्पदा यःमिपिन्सं ख्याच्वः ब्यूगु दु। लिपा हाकनं हाकनं नं सुनानं धार्मिक आस्था व परम्परा अःखः थुकथंया ज्यायात धाःसा दण्ड सजाँय तकं बीगु धकाः ख्याच्वः ब्यूगु दु।